असांजो साथी आहे मुंड खां वठी अवामी आवाज़ जे दौर खां वठी असां सां गन ॾिना अथई, पंहिंजी धरती पंहिंजे माण्हुनि लाइ कलम जे वसीले तमामु घणी जदोजहद कई अथई। हाणे मां चाहींदुसि त उहो बि मुखातिब थिए, साईं अमीर अबड़ो साहब। सभ खां पहिरीं त साईं इमदाद ओढे खे ऐं रेडियो वॉइस ऑफ सिंध ऐं टीवी खे सालगिरह जूं मुबारकूं हुजनि। ॿी मुबारक इहा त हेॾो बहितरीनु मुज़ाकिरो, वर्कशॉप ऐं रूह खे रिझाईंदड़, इंस्पायरेशन ॾींदड़, मोटिवेशन ॾींदड़ जेको मेड़ो अॼु साईं मचायो आहे, उन मुंहिंजे ज़हन में केतिरा ई लतीफ़ साईं जा ऐं शेख अयाज़ जा बेत गूंजे छॾिया आहिनि। जेॾीमहिल साईं ॻाल्हाए रहियो हो त उन वक़्तु मूंखे हर साईं जे हर अमल ते, यानी साईं हाणे हिकिड़ी तारीख़ आहे। हीअ तारीख़ काग़ज़नि जी तारीख़ न आहे। दुनिया में केतिरा ई अहिड़ा अॻुवान, लेखक, दानिश्वर, म्यूज़िशंस, आर्टिस्ट अहिड़ा मशहूरु थी विया आहिनि जेके रुॻो काग़ज़नि जे करे मशहूरु थिया आहिनि, आर्ट जे करे मशहूरु कोन थिया आहिनि। ऐं साईं काग़ज़नि जे करे मशहूरु न थियो आहे। उनजी वजह इहा आहे जो साईं जी जेका तहरीक आहे उन जूं शाहिदियूं अञा ताईं मौजूदु आहिनि। ऐं उनजी हिकिड़ी शाहिदी आऊं बयां, छो जो जंहिं वक़्तु साईं अवामी आवाज़ अख़बार खोली हुई, उन जे पहिरें ॾींहं खां उन जी डेस्क ते आऊं बि सब एडिटर हुयुसि। लतीफ़ पंहिंजो फ़कीर मोहम्मद लाशारी सां मुंहिंजी तमामु घणी दोस्ती हुई, अचा दाऊद सां बि ऐं बदर अबड़े सां बि। ऐं साईं जी अख़बार जो जेको ॿियो ॾींहुं हो, उन में हिकिड़ो पेज निकिरंदो हो, अदबी पेज, जेको बदर अबड़ो कढंदो हो। उनजो उनवान हो कलमकार। उन कलमकार जे पहिरें पेज ते मुंहिंजी कहाणी छपी हुई, हिकु कांइर जो मौत। सो साईं जे इन लॾे सां उन शख़्सी तौर ते आउं शामिल आहियां ऐं ग्रुप जे तौर ते, यानी तंज़ीम जे तौर ते मूं केतिरा ई इन सिंधी सहाफ़त ते मज़मून लिखिया आहिनि ऐं वीडियोज़ छॾिया आहिनि तइलीम ऐं ॿोलीअ जे हवाले सां। उन ते बि अॼु ॻाल्हायूं था। पर बेसिकली उन दौर में, छाकाणि जो आऊं हिकिड़ो नौजवान हुयुसि, इंटर पास मूं कई हुई ऐं यूनिवर्सिटी में वञण वारो हुउसि, पर लिखण जो शौक़ु उन ॾींहं खां वठी हो। त सिर्फ़ु हिलाल पाकिस्तान अख़बार निकिरंदी हुई, जंहिं ते सिराज मेमण हूंदो हो उनजो सरपरस्त, पर छाकाणि जो उन ते इस्टेब्लिशमेंट जी छाप हुई, तंहिं करे हू हुकूमत जे ख़िलाफ़ु लिखी कोन सघंदा हुआ, जो उन जी जेका फाइनेंस हुई उहा हुकूमत खां ईंदी हुई। पर उन में जेके माण्हू कमु कंदा हुआ, अलाह बख़्श खेड़ो ऐं इक़बाल दल ऐं जेको आहे सो फ़कीर मोहम्मद लाशारी ख़ुदि, जेको वॾो उनजो सरवाण हो उन आख़िरी ॾींहंनि में, सिराज मेमण साहब, त उन्हनि ऐं साईं इमदाद ओढे ऐं फ़कीर मोहम्मद लाशारी जे तावन सां, या उन्हनि जो इहो क्रिएशन हुई त असां हिकु अहिड़ी अख़बार कढूं जेका अवाम जो आवाज़ु बणिजे, यानी जंहिं ते हुकूमत जो प्रेशर न हुजे, यानी कंहिं बि इस्टेब्लिशमेंट जो उन ते प्रेशर न हुजे, त जीअं पंहिंजी ॻाल्हि आज़ादीअ सां करे सघिजे। सो उहा करण में ई कामयाबु विया। ऐं उनजी जेका कहाणी आहे उहा इमदाद ओढे साहब पाण पंहिंजे ज़ुबान सां ॿुधाई आहे। मां जॾहिं उन अख़बार में सब एडिटर थी कमु कंदो हुउसि, उन में मरहूम हसन मंसूर बि हूंदो हो, त कंप्यूटर अची चुका हुआ ऐं कंप्यूटर जी जेका कंपोज़िंग आहे उहा अचा दाऊद कंदी हुआ। हिन वक़्तु पाकिस्तान जी तमामु वॾी राइटर आहे, शाइरा आहे ऐं ड्रामा राइटर आहे। ऐं उन्हनि ॾींहंनि खां पोइ वरी लाशारी साहिबु उतां टुटो, जो उन पंहिंजी अख़बार वञी कढी जाॻो, जेका उते हली ख़तमु थी वई। हाणे साईं जूं क्वालिटीज़ जेके आहिनि उहे आउं लफ़्ज़नि में न, मगर आउं फैक्ट्स सां ॿुधाइण थो चाहियां त जेको बि साईं इदारो ठाहियो आहे, उहो इदारो इन जे करे कामयाबु वियो आहे जो साईं उन इदारे में कोन्हे, उहो बि उहो इदारो हली रहियो आहे। ॾिसो, जेकॾहिं कोई हीरोइज़म जो शिकार हुई जाॻो, छाकाणि जो जाॻो जो एडिटर, मालिक ऐं सरपरस्त फ़कीर मोहम्मद लाशारी हो, जीअं ई उहो गुज़ारे वियो, या बोर्ड जा जेके मालिक हुआ उहे गुलाम क़ादिर पली जो ऐं रसूल बख़्श पली जो, इबिन सिराज बि हो ऐं अयूब शेख हो ऐं जेको आहे सलेमान शेख हो,
ये सभु हुन सां अमिताभ बच्चन राष्ट्रीय हुई, ये सभु हुन सां हुन में बोर्ड जा मेंबर हुआ, मगर हुननि जो रोमांस, हुननि जी कमिटमेंट, हुननि जी वाबिस्तगी उन अख़बार सां कान हुई। तंहिंजे करे अख़बार ख़तमु थी वई, कुझु साल हली उन खां पोइ ख़तमु थी वई। त साईं जेका सवेर ॻाल्हि कई त जॾहिं को इदारो ठहंदो आहे त उहो इदारो हिकु माण्हू त ठाहे सघे थो, मगर उहो हली तॾहिं सघे थो जॾहिं उन में टीम वर्क हुजे, उन में स्टाफ हुजे, उन में फिनांस जो हिकिड़ो पस मंज़र हुजे, प्लानिंग हुजे। तंहिंजे करे अॼु बि अवामी आवाज़ काफ़ी हले थी। मुंहिंजो एडिटर हाणे ज़रार पीज़ादो थी वियो आहे, जेको मक़सदु हुनजो पहिरीं त पेज कढंदो हो, हाणे उनजो एडिटर उहो आहे। मां बि अवामी आवाज़ में तक़रीबन 15 साल मुसलसल कालम लिखियो आहे ऐं उन ते मुंहिंजो किताबु आहे ॿिए दर्जे जी ज़िंदगी, जंहिंजो ॿियो छापो हाणे हफ़्ते या 2 हफ़्तनि में अचण वारो आहे। त आउं हिकिड़ी ॻाल्हि ॿियनि मौज़ूअनि खे छॾे ॿिनि अहम मौज़ूअनि ते ॻाल्हाइण थो चाहियां। हिकु त जेको असां चऊं था त ॿोली असांजी जे लाइ असां जदोजहद करे रहिया आहियूं, उनखे असां ज़िंदा रखंदासीं। जेकॾहिं ॿोली ज़िंदा हूंदी त असां ज़िंदा रहंदासीं। ऐं जेका बि तहरीक ॿोलीअ जे हवाले सां हले थी, उन में दानिश्वर, शाइर, सिंधी लैंग्वेज अथॉरिटी ऐं केतिरा ई माण्हू कॉन्फ्रेंसूं कराइनि था, हज़ारे माण्हुनि खे जमा कनि था ऐं चवनि था असां सिंधी ॻाल्हाईंदासीं। ऐं उनजो घणे में घणो जेको नारो हले थो उहो इहो हले थो त पाण में सिंधी ॻाल्हायो, घर में सिंधी ॻाल्हायो, जेकर सिंधी न ॻाल्हाईंदो त सिंधी मरी वेंदी। ईअं सिंधी ज़िंदा कोन रहंदी, छो जो ॿोली ज़िंदा तॾहिं रहंदी जॾहिं उहा स्कूलनि में हूंदी, जॾहिं उहा सिंध जो हर माण्हू ॻाल्हाए सघंदो, चाहे हू मुहाजिर हुजे, पंजाबी हुजे, बंगाली हुजे। जीअं असां हिते रहूं था, असां ते मजबूरी आहे त जेकॾहिं असांखे अंग्रेज़ी न ईंदी त न स्कूल में पढ़ी सघूं था, न असां कमु करे सघूं था ऐं न असांजी का फाइनेंशियल हेल्प थी सघे थी। अहिड़ी तरह सां हुकूमत खे घुरिजे त हू सिंधी ॿोलीअ खे लाज़िम करे छॾे, ऐं उहा लाज़िम थियल आहे, यानी लाज़िम थियल आहे। मगर छाकाणि जो सिंधी जो जेको एजुकेशन डिपार्टमेंट आहे, उनजो जेको प्राइवेटाइज़ेशन जो जेको इदारो आहे, उन ते इहो लाज़िम आहे त सिंध में जेके बि प्राइवेट स्कूल्स आहिनि, उन्हनि में जेकॾहिं सिंधी मिनॉरिटी में आहिनि त उते सिंधी नॉन मदर टंग तौरु पढ़ाई वञे। बीकन हाउस आहे, एजुकेटर्स आहे, सिटी स्कूल आहे, केतिरा ई प्राइवेट स्कूल्स आहिनि सिंध में जिन में इंग्लिश मीडियम पढ़ाई थी वञे ऐं ॿी ॿोली उते उर्दू पढ़ाई थी वञे, सिंधी कोन थी पढ़ाई वञे। उते सिंधीअ जा सभु ॿार पढ़नि था। ये जेके सॉरी के अञा लास्ट मंथ में सिंधी लैंग्वेज अथॉरिटी वारनि कराची में कॉन्फ्रेंस कराई ॿोलीअ जे हवाले सां, ऐं उन में सभई जेके बि दानिश्वर ॻाल्हाए रहिया हुआ, उन्हनि सभिनी जा ॿार कराची जे स्कूलनि में पढ़नि था ऐं उन्हनि खे सिंधी ॻाल्हाइण ऐं पढ़णु कान थी अचे, छो जो स्कूल में सिंधी पढ़ाई ई कोन थी वञे। हे त रुगो स्टेज ते वेही कचहरी करणु, स्टेज ते वेही तक़रीर करण सां ॿोली कोन ज़िंदा रहंदी, ईअं ॿोली मरंदी रहे थी। ऐं असां नारो हणंदा रहूं था त न ॿोली ज़िंदा आहे, ॿोली ज़िंदा कान्हे ऐं आहिस्ते आहिस्ते मरंदी पई वञे। छो जो आऊं ॿारनि खे पोयां 11 सालनि खां ॾिसां थो, मुंहिंजा 5000 ॿार आहिनि हींअर हिन वक़्तु सिंध में। यानी जीअं तव्हां चओ था न त सभु जेके बि माण्हू अरेस्ट थियनि था उहे सभु मुंहिंजा ई ॿार आहिनि। अहिड़ी तरह सां जेके बि मुंहिंजे स्कूल में ॿार पढ़ंदा आहिनि, मां उन्हनि खे पंहिंजा ई ॿार सम्झंदो आहियां ऐं चवंदो आहियां त हीअ 5000 ॿार मुंहिंजा आहिनि। उन्हनि खे मां ज़बरदस्ती सिंधी जा रिसाला मोकिलिया आहिनि, जुंगार आहे, लतीफ़ आहे, ॿिया जेके सोजरो आहे, पुराणा पुराणा रिसाला, त जीअं हू सिंधी ॿोली पढ़ी सघनि ऐं सम्झी सघनि। त ॿोलीअ जो मसइलो जेको आहे सो ईअं हल कोन थींदो जेसि ताईं के स्कूलनि में ॿोली बाक़ाइदा न कई वेंदी। ॿी ॻाल्हि जेका मुख़्तलिफ़, आउं सिर्फ़ु 2-3 ॻाल्हियूं मुख़्तसिर नमूने सां करणु चाहियां थो। साईं खे ख़िराज तहसीन पेश करियूं था जो साईं हीअ जिदोजहद हलाईंदो पियो अचे। इहो जेको आहे इहो साईं जे हाणे ज़हन जो हिकु रूहानी सफ़र बणिजी वियो आहे। हीअ साईं जे सफ़र जो हिकिड़ो रूहानी निशान बणिजी वियो आहे। उन निशान खे वरी गरम करण जे लाइ साईं अहिड़ियूं महफ़िलूं रचाए थो ऐं उन तहरीक जे बारे में ॻाल्हाए थो ऐं उहा तहरीक अञा जारी आहे रेडियो वॉइस ऑफ सिंध जे ज़रिए। मगर
जॾहिं इहे तहरीकूं ठही रहियूं हुयूं, जॾहिं तव्हां इहा तहरीक ठाही यानी सहाफ़त जी आज़ादी जे लाइ, हिन वक़्तु लश्कर आहे अख़बारुनि जो, इहो अवामी आवाज़ जे करे थियो। प्राइवेट अख़बारुनि जो, न सिर्फ़ु प्राइवेट अख़बारुनि जो पर प्राइवेट चैनल्स जो, यूट्यूब चैनल्स जो, हाणे त लश्कर आहे। उन वक़्त जी इहा तव्हां बुनियादु विधो। मगर जॾहिं इहे तहरीकूं शुरू थींदियूं हुयूं या 1 यूनिट जे ख़िलाफ़ु जेका तहरीक हुई, जॾहिं उहे शुरू थींदियूं हुयूं त उहे अवाम मां उभरियल हूंदियूं हुयूं, अवाम जे जज़्बे सां उभरियल हूंदियूं हुयूं। हिन वक़्तु जेके तहरीकूं जनम वठनि थियूं, उन्हनि जी जनम ऐं उन्हनि जे गरम थियण जो तेसि ताईं सुवालु नथो पैदा थिए जेसि ताईं इस्टेब्लिशमेंट जी उन्हनि खे सपोर्ट न आहे। ताज़ो मिसाल आहे, कैनाल्स जे ख़िलाफ़ु तहरीक हली, छो कामयाबु वई? ॿियो धरणो जेको खैरपुर में लॻो, इहो छो कामयाबु पियो? आमिर वड़ाइच जे करे कामयाबु पियो न। माण्हू छो विया उते वञी धरणे में? सभई सिंधी दानिश्वर तौरु हर माण्हू उते वञी पहुतो, छो वियो? इन रोमांस में वियो, आमिर वड़ाइच जे रोमांस में वियो। उहो आहे न इन धरणे जो लीडर, या ॿियो को सिंधी आहे? तव्हां ॿुधायो, दिलि खोले ॻाल्हायो, उहो ई हो न, हींअर बि उहो ई आहे। त हींअर जेके तहरीकूं जनम वठनि थियूं, उहे नेचुरल तहरीकूं कोन्हनि, तंहिंजे करे उन्हनि जो जेको नतीजो आहे उहो असांखे कोन मिलंदो। हींअर तहरीक का बि जेको आहे शुरू करण जे लाइ तमामु ज़रूरी आहे त असां जेको आहे सो साइनिंग अथॉरिटीज़ शुरू करियूं। मसलन जेके गुम करे था छॾीनि माण्हू, उन्हनि खे खणनि था, उन्हनि खे मारीनि था, वरी मारे छॾे वञनि था। इहा हिकु तमामु वॾी इंसान ज़ात ह्यूमन राइट्स जी वायोलेशन आहे। इन जे ख़िलाफ़ु जेसि ताईं तव्हां कोई लख माण्हुनि जी साइन करे प्राइम मिनिस्टर UK जे प्राइम मिनिस्टर खे पेश न कंदव, तेसि ताईं इहा मूवमेंट जेको तव्हां आवाज़ु उथारियो था उहो का बि माना कोन थो रखे। छो जो हू असां खां वधीक ताक़तवर आहिनि, हू ज़ालिम आहिनि, हुननि जे हथ में तलवार आहे। असां त ॻाल्हाए बि कोन था सघूं। थी सघे थो मां जेका तक़रीर पियो करियां उहा हुननि ताईं पहुचे ऐं मूंखे चवंदो आहे तो हीउ छो ॻाल्हायो? असां त ॻाल्हाए लिखी कोन था सघूं। भई साईं खे शाबस आहे, साईं जी फैमिली खे शाबस आहे जो हेतिरो कुझु सहण जे बावजूदि बि लिखंदो पियो अचे ऐं अरडो थियो बीठो आहे। मगर इन जो ॿियो स्टेप इहो आहे त असां हिकिड़ी बाक़ाइदा तहरीक हलायूं ऐं साइनिंग करे, ऐं जेको तव्हां एहतिजाज करियो था नंबर 10 जे साम्हूं अक्सर तव्हां बीठा हूंदा आहियो, मां ॾिसंदो आहियां तव्हां मुंहिंजूं तव्हां सां दिली जेके आहिनि से हमदर्दियूं ऐं दिली तौर ते मां तव्हां सां उन वक़्तु गॾु हूंदो आहियां। मगर उन जे बदिरां उन सां गॾु 2 लख माण्हुनि जी ठाहे उन्हनि खे पेश करियो त भई हीअ माण्हू चवनि था त सिंध में माण्हुनि खे खयो थो वञे। यानी इहे फ़लस्तीन जे लाइ बि त नेठि प्राइम मिनिस्टर मजबूर थियो आहे न, हीअ सभु मुल्क मजबूर थिया आहिनि न, छो जो लखें किरोड़े माण्हू लंडन में निकिरनि था, सिडनी में निकिरनि था ऐं 221 MPs साइन करे प्राइम मिनिस्टर खे ॾिनो त फ़लस्तीन खे रिकग्नाइज़ करियो। अञा उहा शइ प्रोसेस में आहे। बहरहाल तमामु घणी ख़ुशी थी आहे तव्हां सभिनी सां अॼु मिली करे इज़हार जो हिकिड़ो मौक़ो मिलियो ऐं मां शुक्रगुज़ार आहियां जो मूं जहिड़े ख़सीस माण्हूअ खे तव्हां ॻाल्हाइण जो मौक़ो ॾिनो ऐं मुंहिंजे बारे में बि तव्हां 2 भेरा ॻाल्हि कई। मां कॾहिं बि इहो न चयो आहे त तव्हां इन्वेस्टर आहियो अवामी आवाज़ में, न, तव्हां ऐं फ़क़ीरमंद लाशारी असां त हिक ई डेस्क ते रहंदड़ मज़दूर आहियूं, कमु कंदड़ असां सभई मज़दूर आहियूं। तव्हां बि साफ़ ई आहियो, मां बि साफ़ ई आहियां, त असां सभई जेको आहे हिक ई लॾे जा माण्हू आहियूं। मां तव्हांखे ख़िराज तहसीन पेश करियां। वरी महिरबानी। थैंक यू।